स्टार परिचारिका गही रूप नू चितरंजन दादस गही, बिरसू बाबस गही साथ नू जोड़अर की ना काम नना लगी रई। तो इन्ना ई सभा नू उक्का पहान पुजार बाबागर और ई आध्यात्मिक मंच नू उक्का धर्म आयो पुष्पा, धर्म बाबा मंगरेश और बिरसू बाबस, ईरिन और जितनी ई मंच नू, ई सभा नू बरचका हित की चलती आयो बाबा, भाई बहिन, और जे इन्ना 24 साल इन्ना देशन इन्ना रक्षा ननर की बरचस, नम्है धर्म अगुवा बाबस चितरंजन उराँव। इन्ना समाज की नलख नना लगदस, और जितना हूँ इन्ना एंगन ती छोटे छोटे बाबूगर, दादागर, यूट्यूब चलबओ, होरमारिन एंग्है तहे दिल ती जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। जय धर्मेस दादा, बाते बाते रची दुख लगी। एकासे कत्थन बिल्डोर, अन्ने निकली, पति, इधर जी। जय धर्मेस। काहे कि ना खुशी तरु हूँ चीख़ा लगी रई, दुख तरु हूँ चीख़ा लगी रई। इन्ना सचमुच नू ना नम्है धर्म बाबस जी ना सही और गलत इन्ना एन्दरा हिके अदिन इन्ना तेंगा लगी रअदस। और इन्ना सबसे फर्स्ट नम्है अबड़ा गने चान्हो प्रखंड नू नरकोपी थाना जितना हूँ अबड़ा गने जमे इन्ना प्रार्थना सभा मल मना लगी रहचा। और दरस गने मिलिर कइना शिव पूजा तो इन्ना 16-17 साल ती नना लक्का, लेकिन दरस की संग लक्का 4 साल मना लगी रई। तो इन्ना फर्स्ट नू चितरंजन मिलिका मेरे पता चाला दुआ नना लक्का, हे चाला आयो, मा नीन इन्ना नीन शक्ति खूंटन दी। मइय्याँ नू रआ की एड़पा नू हूँ, एड़पा नू एकासे इन्ना खूँटा रअनर, अन्ने इन्ना समाज नू हूँ ओन्टे धर्म अगुवास गही और धर्म अगुवाइन गही इन्ना डहरे एदना गही बहुत जरूरी रई। सिर्फ इन्ना नम्है चितरंजन ददस सही और गलत एन्दरा हिके अदिन इन्ना तेंगा लक्कर रअदस। और ईद इन्ना नहियन नू रअर की मद पद्दा नू इन्ना तंग्है इन्ना शक्ति इन्ना एच्चा। और इन्ना जे काम सोचा लगी, आ काम इन्ना पूरा मनती का लगी। तो इन्ना चितरंजन ददस नाम इन्ना दुख तकलीफ रओ, दुख तकलीफ बरई, तो नम्है इन्ना भजन बिनती गने, और चाला आयो धर्मेस तो इन्ना तरकुटी ननो दिम ननो। आस तो ननो, लेकिन सही और गलत एन्दरा हिके, अदिन इन्ना चितरंजन ददस इन्ना तेंगा लगदस। आस बार बार सवाल नन्दस, आज सत्य क्या चीज है? आज सत्य क्या चीज है? सत्य आज वही चीज है जो हम लोग का आत्मा अपना शरीर को छोड़ के चल जाता है। आद खिई का, मल खिई। और नम्है शरीर खिई काली, नम्है शरीर अम्बा की आत्मा चइल काली, तो नम्है शरीर खिई काली। नम्है ख़ज्ज की जिया आदिम इन्ना ख़ेख़ेल नू मर्री और आत्मा तो इन्ना धर्मेस हेद्दे चइल काली। धर्मेस हेद्दे चइल काली। तो इन्ना असत्य आदिम बअनय और सत्य इन्ना जे आत्मा नम्है इन्ना धर्मेस हेद्दे काली, अदिन सत्य बअनय। और इन्ना ई आदिवासी सत्य प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा से इन्ना चाला आयो तिंकी रई चितरंजन दादासिन। नीन इन्ना चितरंजन उराँव, हे बेटा, 24 साल देशन इन्ना रक्षा ननर की बरचकय। इन्ना निंगा गे रोज दिन एड़पन उन्दुल हूँ मल्ला ओक्कना, बरकी आयो इन्ना आवाज चिच्चा। आवाज चिच्चा और बाचा, नीन कुद्दा, एन इन्ना निंग्है साथ नू रएन, सबसे फर्स्ट बार नू घोख पद्दा नू, आस गही शरीर नू धर्म बिल्ली ना लग्गरा, आदिम निंगा गे एथरा, दूसरा बार नू, चिगड़ी पद्दा नू आस गही मेद नू झंडा एथरा, धर्म मइय्याँ गही। एन्ने एन्ने सारे इन्ना आस गही शरीर नू शक्ति रूपन एदा लग्गी रई। कि चाला आयो धर्मेस बाचस, सही धर्म अगुवा अगर आपको खोजना है, तो आप सोच लीजिए, सरना माँ से पूछ लीजिए, धर्मेस से पूछ लीजिए। हमारे पास एम्है समाज नू ढेर इन्ना धर्म अगुवा रअनर, लेकिन इन्ना चितरंजन दादास लेखा मल्ला। तो इन्ना नीम हूँ सोचे, आयो ती दव लेखा इन्ना सवाल ननके और मेनके, हे आयो, एका धर्म अगुवास नमन इन्ना सही और गलत इन्ना डहरे नू होओस, अदिन इन्ना नीन तेंगा आयो, कभी इन्ना एमन झूठा गही रस्ता ननके एदा। एन इन्ना फर्स्ट इन्ना ईद, होरमर इन्ना चितरंजन दादास गही यूट्यूब इन्ना एरर की, एन आस गही चेहरा एरर की इन्ना, आस गही ख़ोख़ा ख़ोख़ा मल काला लगेन, आस गही कत्था, आले इन्ना सुंदर एरर की, आले ख़ोख़ा ख़ोख़ा मन्नय, लेकिन इन्ना दादास गही, एन तो कत्थन, ई दई बआ लगिया कि इन्ना निंग्है धर्म अगुवास एकासे रअदस जे इन्ना आस गही कत्थन, आस गही कत्थन जैसे मादे पद्दन एदा लगिया कि मादे पद्दन ता धर्म आयो गने एरे और आस गही कत्थन मेने, आस गही बोली नू एन्दरा दम रई अदिन। एन इन्ना अयो बाचा, हे बेटी, निंगन इन्ना चितरंजन दादा बेद्दा लगदस, धरम पिंडा कमआ गे, धरम पिंडा कमआ गे बेटी, निंगा गे इन्ना उन्दुल उपचार सेंटर रुकुरकी, बार की इन्ना अयो आवाज चिच्चा, लेकिन एन बाचन हे अयो, एन तो चइल बरचन, होरमी गलती सबदिन क्षमा ननय, एन भरत सभा नू कालर की पिंडा कमओन चिओन, नीम इन्ना झंडा गड़दय, लेकिन वैसे झंडा गड़ार के अमके अम्बा, धर्मेस के पिंडन हूँ एरके, एकासे धर्मेस के पिंडा रई सुंदर सा। आ धर्मेस, आ पिंडन दिम ओक्कर की दव दव सोचा लगियस, और दव लेखे ना कत्थन बीजा लगियस। तो इन्ना एकसानु इन्ना झंडा गड़ी ननोर, तो पिंडन इन्ना धर्मेस की धरम पिंडन इन्ना दव लेखा सुंदर से कमके, एकासे इन्ना चितरंजन दादा के साथ साथ नू, एकासे झंडा गड़ी नना लक्कम, दई संगे सी, इदी की नाम है कि सोना मोली दई, एंग्है प्रतिमा और चितरंजन दादस। एकासे इन्ना झंडा इजताआ लक्कम, पिंडा कमआ लक्कम, अन्नेम अयो इन्ना 20-25 गो एड़पा नू तुरंत की तुरंत इन्ना झंडा आय, प्रकट मना काला लगिया। ई देखी सच्चाई इन्ना अयो गही। और इन्ना इन्ना कोहा शक्ति रई, धर्मेस गही और अयो गही। इन्ना बहुत इन्ना बात रई, लेकिन नहिया ससुराल तो मा तेंगोन, अक्कुन बात तेंगोय, तो बहुत इन्ना एंग्है धरम अयो करके छगी छगी बात कराने होरमारिन इन्ना भजन नना गे इन्ना दव लगी, तो इन्ना फिर इन्ना एंग्है बात तेंगा लगे, एम्है बाबस एंग्है ससुर, जब तक एड़पा नू मेन प्रेम ती मल रओय, तो एड़पा हूँ इन्ना धर्म नन्ते नन्ते हूँ सुख शक्ति, सुख कभी मल रओ। सोले इन्ना सुख की जरूरत रई, और सुख और प्रेम एकस्ती ख़क्खरो, प्रेम इन्ना दादा घर के तेंगदस, बार बार तेंगदस, आज प्रेम वही घर में रहेगा, जो आज खुशी खुशी से कितनो दुख आएगा, दुख आ बारी बरई, जब इन्ना खुशी की उल्ला अरसी, होले दुख बरई, और दुख आ बारी अरसी, खुशी आ बारी बरई, कि दुख रई, तब खुशी बरई। तो एंग्है एड़पा नू बाबस इन्ना पूरा लाश मंजका केरका रहचस, एंग्है ससुर, एंग्है ससुर लाश मंजका केरका रहचस, और इन्ना एकासे इन्ना राजी होते होते, राजी होते होते, आस गही पुलिस चली पूरा बंद मंजकी रहचा, खाली थोड़ा थोड़ा नास भर बेचा लगिया। ख़ेक्खा गही नास थोड़ा सा ही हन्ने बरआ लगिया, और पुलिस चली पूरा बंद रहचा। एम तो बाचकम कि नीन चइल केरकय बा, लेकिन धर्मेस ती एकासे एड़पा ती होचे, अन्ने इन्ना आवाज नंजन, हे अयो, चितरंजन ददस गे तिंका पर बचाना, एंगा गे शक्ति चिआ, शक्ति चिआ अयो। शक्ति चिआ एंगा गे, ई प्रार्थना पर बच्चा नू एंगा गे शक्ति चिआ। मा नीन इन्ना, नीन इन्ना अगर इन्ना सच्चाई गे आगे चाला धर्मेस रअदय, होले इन्ना मा नीन इन्ना दव लिखना, सोनामुनी दाई गही, चितरंजन ददस गही आशीर्वाद, और इन्ना जितना भी धरम अयो गर बरचका रहचय, इन्ना एड़पा नू, नीन इन्ना एड़पा नू धरम की जितना गाने की राजी हो, कभी वो खाम के मना चिआ, एंग्है एड़पा ता इन्ना खूंटन मजबूत ननय, और इन्ना उठवाई हो बाकी बाचार, और चाला अयो मा नीन मिंजा, बरहम ने काते काते, बाबस कछनखरआ हेलरस। बाबस कछनखरआ हेलरस। कछनखरआ हेलरस। होरमारिन बआ हेलरस, एंगन इन्दिर तुम रानन दर। एंग ससुर ना, एकाम केरकस लेकिन दुख मल लगी।